ओम श्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वत्यै नमः। ओम श्री वेदपुरुषाय नमः। ओम श्री गुरुशरणकमलेभ्यो नमः। अथ षडङ्गन्यास हरेः ओम मनोजूतिजुखता माजस्य बृहस्पते जज्ञमिमन्तानोतोरिष्टं जज्ञगं सामिमन्दधात विश्वे देवास इह मादयन्तामो प्रतिष्ठा। ॐ हृदयाय नमः। ॐ अबोधग्नेः सामिधा जनानां प्रतिधेनुमिव यते मुखासंह जोहा इव प्रभयामुज्जिहानाः प्रभानवः शिश्रतेनाकमत्स्य। ॐ शिरसे स्वाहा। ॐ मूर्धानन्देवो अरतिं पृथिव्या वैश्वानरमृत आजातमग्निं कविगुं सम्राजमदितिं जनानां मास्रन्नापात्रं जनयन्त देवाः। ॐ शिखाय वखट। ॐ वर्माणि ते वर्मणा चादयामि सोमस्त्वा राजामृते नानुवस्ताम् उरोर्वरीयो वरुणस्ते कृणोतु जयन्तन्वानुदेवा मदन्तो। ॐ कवचाय हुं। ॐ विश्वतश्च सुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतस्पात सम्बाहुभ्यं दमति संव्रतते द्याव भूमे जनयन् देव एकः। ॐ नेत्रत्राय वोखट। ॐ मानस्तो केतन इमान आयुखेमानो गोखुमानो अस्वेखुरेरिकः मानो वीरानुत्रभाविनो बधिराविस्मन्तः सदमित्वा हवामहे। ॐ अस्त्राय फट। ध्यानं ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलङ्गपरस्मृगभराभृतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समस्तस्तुतिमगणैः व्याकृतिं वसानं विश्वाधं विश्ववन्दं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम्। अथ प्रथमोऽध्यायः। हरेः ॐ गणानां त्वा गणपतिगं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगं हवामहे निधेनां त्वा निधिपतिगं हवामहे वसो मम आहम जानि गर्भधमा तोमजासि गर्भधं गायति रे तिष्ठभुजगति अनुष्टु पङ्क्त्या सह बृहत्खनिः कक्वशोचेभिः सम्यन्तु तुवा द्विपदा जा चतुष्पदा स्त्रीपदा जा च खड्पदाः विछन्दा जा च छन्दाः शोचेभिः सम्यन्तु तुवा सहस्तोमाः सह छन्दस आवृतः सह ब्रह्मारिखायः सप्तदैव्याः पूर्वे खं पन्थामनुदृश्य धीरा अनुवादेभिरेरथ्यो नरस्मिन् जज्जाग्रतो दूरमुदैति दैवन्तदुसुप्तस्य तथैवैति दूरङ्गमं ज्योतिकां ज्योतिरे कान्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु जेन कर्माण्यपसो मणिकेणो यज्ञे कृण्वन्ति विदधे कुधीराः यत्पूर्वं यच्छमन्तः
प्रजानान्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यत्परिज्ञानमुत चेतो धृतिश्च ज्योतिरन्तरामृतं प्रजासु यस्मान्नरिते किञ्चन क्रम क्रियते तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येनेदं भूतं भुवनं भविष्यत्परिगृहे तममृतेन सर्वं येन यज्ञस्तायते सप्तहोता तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यस्मिन्निर्चः सामजजो गुङ्खेरस्मिन् प्रतिष्ठिता रत्नाभाविवाराः यस्मिन् चित्तगो सर्वमूतं प्रजानान्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु सुखरतिरसुवानिव जन्मनुख्य निनीयते भेषोऽवृवा जिन इव हितप्रतिष्ठं यदजिरञ्जविष्टं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु।